सारा काम हो गया। बहू उठेंगी ना, राजी हो जाएंगी, माँ ने सारा काम कर दिया। इब शायद एक तो आराम कर लो और चाय पी लो। हाँ, आराम करण नाल मत जाओ। ये जूठे डोबरे, ये कौन फोड़ेगा? अरे नौकर ला रखे हैं दो चार, ले हर खाट पर पसर जा, खाट पर पसर जा, ऐसा के धर के बोल रही है अड़े? बेटी, मन्ने तो सारे कासण मांज दिए थे। फिर ये कित लिकड़े हैं? ये तम सांझ ने रोटी लेके गई होगी कमरे में, तमने फिर उड़े धर लिए। अच्छा, जुण से सिंक में पड़े हमें, हमें मांजने, बाकी कोई से कौन खोबा में डोबरे पड़े रहो, इसने कोई चिंता नहीं। हे बेटी, मैं क्या अच्छी लागूंगी थारे कमरे में जाती? जा तो फिर मैं बड़ी ए कोन्या देखण। अच्छा, और जब म्हारे कमरे में ओ तो ताका झाकी करे जा, जब शर्म ना आवे तने? ए मंजू, किसी बात करे बेटी, मैं थारे कमरे में क्यों झांकूंगी? अच्छा, जितनी भोली बने है ना तू, इतनी सै कोन्या। ये नहाण धोण ना, बानी लाण ना, यो तो तने टाइम मिल जा। कि जागी इस उम्र में गेरका कने? किसी बात करे बेटी, मैं तो थारा उठण तै पहले सारा तो घेर का निमटा आई और सारा घर का कर दिया। के स्यान कर दिया? हैं? पहले के करया कोन करदी? इब हम इसी घर में दिखा हाँ, बहू करेंगी सब किमे। तू तो बस नहा ले, धो ले, सुथरा तने खाण ने चाहिए, सुथरा तने ओढ़ण पहरण ने चाहिए। ना बेटी, बहू तो ओढ़ण पहरण खातर होया करे, थारे तो खेलण खाण के दिन है, काम तो मैं आपे कर लूंगी सब। म्हारे खेलण खाण के दिन कोन्या, खेलण खाण के दिन तो ही तेरे म्हारे हैं। ना मंजू, ये बर्तन दो तीन है, ये मैं इब्बे मांज दूंगी। दो तीन है, लाग गया था ना, उसके कमरे में भी रह रही हैं। इब्बे मांज देगी तू, इसी मांजण वाली ना है, मांजण वाली होती ना सारे चुक्कन है। और जब बर्तना पे बैठे रे तू, जब सारे धोवे रे। कोई बात कोनी, मन्ने चाय बनाई थी, ये दो घुट चाय पी के फिर सारे मांज दूं इकट्ठे। क्या था? चीनी मोल ना आंदी, पत्ती मोल ना आंदी, ले है 2-2 मिनट में चा, चा, चा का डंडा दे रहा है। के करके छोड़ेगी सा तू? टाल कर दूंगी चाय की तो, कासण पहले मांज दूंगी मैं। हाँ, टाले कर, ये डोबरे ठा ले। ठीक। कितनी सुधी बना है। और तेरे बेटे आगे जो सांस भी पाड़ दिया नी, नु देख लियो, मेरे तो बुरा कोई नहीं होगा। अरे तू मन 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 यो प्लान बुनदी हो कि इस तै आगे तो काम करे जाऊंगी, बेटे आगे कह दूंगी, मेरे गेल तो न्यू करे है, न्यू करे है, करवाण के काम तो तू खुद कर रही है। कुछ ना कहूँ मैं उन्हां का, तुम बस राजी खुशी रहो। क्यूकर पटल पटल आंसू टपकावे है, हल में जोड़ रखी है। अब चाकी में दल दी मने, मने भुंडी ना लागती तू, जे ढंग सर रहवे तै। ठीक है, आगे तो ढंग सर रह लूं। ठा ले भी डोबरे, पी ली होगी चा की घूंट, भर लिया हुआ भीतर। किसे कटा है? ई रिश्ते नु कह दो बाजार में जाना है, जो मने फुदकती जाएगी। और घर के काम करता ही डंडी पाट दी इसकी। मैं कितने काट काट काटे गिर देने हो दो यो। काम खराब हुआ है। के करन लाग गए? के करन लाग गया? तू एक बात बता। तेरे में दिमाग नाम की चीज कोन्या? ए है। ये जब तक तेरे ब्याह होया है ना, दिमाग ही घरा छोड़ आई थी मैं ये तो। काम की चीज है, काम आऊंगी, इतना आड़े गिर रखी है। के काम आऊंगी ये? एक काम बता दे, तू तो ने कबाड़ी की दुकान खोले, नीरा कबाड़ी इकट्ठा करने का काम तेरा से। मैंने कहूँ, ये है ना, देख, कोसा एक्सटेंशन बोर्ड है, उसमें जोड़ कर नु का नु ला दे। हैं, ये खराब हो रहे हैं। इनका क्या खराब होता भाई? मैं कहूँ ने, कबाड़ी इकट्ठा करने में आवे तो ना मजा। अरे एक बात बता, मजा तो मने किरा किस काम में आवे है। देख, इस छात का क्या हाल हो रहा है, हड़े का झाड़ू मारण की भी कोने तू। बावला हो रहा है, इतनी बड़ी छात पे झाड़ू लग गए के मेरे तो हाथ पैर दुखन लाग जाए और कमर में मेरा नो दर्द पैड़ी, इतनी मुश्किल तो चढ़ के आई हूँ मैं तो इब। क्या मैं काम का हाथ ना लावेगी तो कमर में भी दर्द होगा और हाथ पाया में भी दर्द होगा। इन हाथ पाया ना लाया करके मैं जब ना दर्द होवे। ना, इतने साल हो गए ब्याह ने, पहला तो काम कोई और ही करके जाया करता है ना। राण दे, बेरा है जिसी फली फोड़े है। जितने साल होए ना ब्याह ने, ने बता दे कद सी तने फली फोड़ी है? फली? क्यों, फली फोड़न का काम है? वो घर में और काम को नहीं होंदे? लत्ते ये जो पहने हैं नी धोए धुआए, ये मेरे ही हाथ से धुला है, ठीक है ना? राण दे, मशीन में धोवे है। मशीन तो नहीं चाल जे है, उसमें तो हाथ का यूज ही को नहीं होंदा। कदे कपड़े धोवे तो बेरा लाग गया ना। एक काम कर, मशीन में तो धोया करे ना, आज तू धो ले कपड़े, जा। मेरी बात सुन, तू खा खा के कति सूर ही होती आवा है। एक तो खाया कम कर, एक बोल्या कम कर, और काम ज्यादा करया कर, जब बसाया कर। अर तेरा शरीर भी ठीक रहेगा। कमाल की बात सै, तन्नै ब्याह भी सुरी गेल्या करया है ना? मन्नै या बात तो कही कोनी, बाकी सुअर की शकल का, सुअर की शकल ना सारे सुअर ही लाग्या करे। पति पत्नी का रिश्ता अदब और शर्म और संस्कारां का होया करे, लेकिन तू जद ही कहूँ हूँ पति परमेश्वर, थोड़ी इज्जत कर लिया करो। तो मैं तो पूरी इज्जत करूँ हूँ, पर तू मेरे यही के बोल रहा है? पक्का इज्जत करे ना मेरी? हाँ। 5000 रुपए दे, यही लेण आई थी ऊपर। 5000 रुपया के करेगी? पार्लर जाऊंगी। तू रहण दे, खामखा ही नुकसान नहीं करया करते। नुकसान क्यों होया करे इसमें? पार्लर में जाए बाद से भीतर देखिए बाल, जमा ही देखिए, दो मुँह बाल हो रहे, कटिंग करवा के आनी है, हेयर स्पा करवा के आना है, फेशियल करवा के आना है, ब्लीच करवा के, बहुत काम है। तन्ने तो इन चीजां का ज्ञान भी कोनी। सीधे सीधा 5000 देवे तो दे दे। मेरे धोरै ना है 1 रुपया भी, सीधी बात है। मैं बाबू ने कह दूंगी। हाँ, कह दे बाबू ने, फालतू का खर्चा थोड़ी ना होया। देखिए तेरे छोटे भाई ने, अमित ने, मंजू ने किस तरह बण ठण के रखवावे है। 1 रुपया भी मांगे है ना तो 10 पकड़ावेगा। चल आड़े तै नीचे चल। तो छाछ से मरी ना जानती, अपना काम कर ले, चल। तन्ने तो कोन देने ने पीसे? कोन्या पीसे फालतू के, चल। आइए फिर शाम ने रोटी खाण, मैं दूंगी तन्ने रोटी। अरे तू जा ना। जाऊं हूँ, आ ना जाइए। छोटा हाथी ही, बेरा ना कित तै पल्ले पड़गी। बड़ा हाथी। हाँ। तेरे तै बढ़िया मैं को भैंस पाल लेता ना, जब ठीक था। टाइम पर टोका तो दे, अर बेकार फिर। तेरे वो भी बस की कोनी, एक लुगाई तो राखी कोन जांदी, राखेगा भैंस। तन्ने बेरा कितने कितने की आवे है? के आवे है? भैंस। बेरा मन्ने तो जा। बाकी तन्ने तो भैंस का के था, तन्ने तो बिहारन मिलनी चाहिए थी। भाई जचार तेरे गेल्या। तू भी गलती मिल गई मैं तन्ने। बिहारी, नहा ले, 4 दिन हो गए, नहाया तो है कोनी। साटिया गेल भी खाल तार दूंगा, लिकड़ जा। कोई ना आंदा, इतनी कई बार मैं लिकड़ के आई है, के करण लाग रही थी? क्यां तै रुक्के मारे था, न्यू बता। मैं तन्ने न्यू बता, क्यां का खुड़का हो रहा है भीतर, किसे कासण बगाओ थे? खुड़का के में ना, वो बहू कासण मांजे थी, उके हाथ में तै छूट गई थाली। अच्छा, मन्ने सोचा वहाँ फोड़ेंगे भांडा ने आज भाई। हाँ, नू के फोड़े थे। फिर 20 रुक्के मार ले, सुण तो ले आदमी, को बोला है बैठक में भी। तो बहू गेल बातां लाग रही थी, ना भी सुने, या के बात हुई? ये बहू आगे ना बातें लागण रहण दे, इन्हें थोड़ा बहुत काम करवा दिया कर, बैठी बैठी ये हाड जांगे जुड़, और फिर दुख पाओगे बुढ़ापा में। काम तो सारा वे ही करे हैं, मैं के करूँ हूँ? तो जिद्दे कहूँ सूं, थोड़ा बहुत हाथ पा तू भी हला लिया करे। ये हाड पा चालदे रहे, जुड़े कोन गे। अरे बहू आ गई दो, आराम दी तू बैठ जाए खाट में, ये हाड हो जाएंगे जाम। काम तो जब करूँ ना, जब वे करण देती हो, कोई से हाथ तो ना लाण देती। बहू तो बेचारी शर्मावती नाटे है, देखे धक्के तै फिर भी करया कर काम। ये बहू बेचारी तन्ने न्यू किस तरह कह दे, अक माँ ले, यो काम तू कर ले। हाँ, तो इब सारी उम्र मैं ही करी जां के, पहले तो करया ही करती, इब बहू आली जब भी मैं ही करूँ। स्याणी, देख, आदमी चाम का प्यारा कोनी होया करे, काम का प्यारा होया करे। खारे लागण लाग जावांगे, दोनों खाट पे बैठ जावांगे तो। कित्ते कुछ ना लागे, मेरी औलाद इसी ना है, ना तो मेरे बेटे इसे अर ना मेरे बहू आ रही इसी, अक उन ना आच्छे ना लागां। चलो ले, तन्ने बढ़िया लागना चाहिए, पर मैं तो काम की बात बताऊं तन्ने, समझ में आवे तो। रोटी राटी पो राखी तो बहू ने कह दे जा रोटी घाल ल्यावे। हाँ, पो राखी है। अर बहू तो इब पोचा मारण लाग रही है, ले मैं ही ल्याऊं घाल के। अरे रोटी तो बहू बना लेगी, तेरे और काम सब कर लिया करे, नोहरे चली जा, उड़े करे आवे दो चार काम। तो स्याणा बना के कोनी ल्याऊं, बना के तो उनने धर राखी है, घाल घाल के ल्याऊंगी। ईब तो आप्पे न्यू कह था, अक किमे कर लिया कर, ईब जब करूं हूँ, तो न्यू कह तू क्यों ल्यावे है? जा तगाजे तै घाल ल्या कर। इतना तगाजा मत ना मचावे, बहू पोचा मारे रसोई में, सूख लेगा जब ल्याऊंगी घाल के। पर तू बहू ने कह दिए, बेटी वो रोटियां वाला बारणे पकड़ा दे, वो साग बना रखे, वो बारणे ले लिए ले। तन्ने के पता चूरमा चूर के लेना है? चूरमा तो ना चूर के लेना, फिर बहू ने पोचा मारे आले में क्यूकर बड़ूंगी, पैड़ होंगी। और ऊं भी मैं तो घी काढ़ना भूल रही हूँ, मैं घी काढ़ के और सीत घाल के फिर ल्याऊं रोटी। ठीक सै, जा घी काढ़ के लिए, पर कर लिए थोड़ा तगाजा, पाछा वा पंचायत में वार हो जाएगी, फिर न्यू कह देंगे कदे टेम पान आए कोनी बुलावां जद। चलो ले, सासू बहू बढ़िया बन रही है, या तो शांति है घर में, ना तो सुबह हर के देख ले, खड़ा लठ बाजा है, सासू बहू की 1 मिनट कोन बनती। बड्डी माँ, किसा बैग पैक कर दिया, कित की तैयारी है? कित की तैयारी होवे थी, कित जा सकूं हूँ मैं? आड़े सिवा मन्ने ठिकाना ही कित सै जाण का। तो फिर ये लत्ते क्यां तै घालने इसमें? ये खिंडे खिंडे हांडे तेरे, कई इनमें नए सूट सै। ते जा तो बैग में घाल के धर दिए पहले ही मन्ने। अलमारी में टेक देंदी, प्रेस कर करे। ना, अलमारी में है ना, फिर मैं डेली पहरण के काढूं ना तो खिंड जे हैं। ठीक सै यो काम तो। अरे मेरे लत्ते प्रेस करी के तन्ने? ना, इब्बे तो करी कोन्या है, बाकी कर दूंगी मैं दिन में लाइट आते ही। सबेरे कह के गया था तेरे तै मैं, और लाइट तो के बेरा कोड बर आवैगी। फिर जब लाइट आवैगी जद तो करूंगी, और सुबेरे कही थी तन्नै, ठीक सै, इब लाइट बिना बता, तन्नै बेरा इन्वर्टर भी खराब हो रहा है, एक बार प्रेस का डोर लान दे, जब स्विच बगा जाए। स्विच के बगा जा है, काल सवेरे सवेरे मन्नै बरात में जाणा है। फिर शाम तई लाइट आ जाएगी, इतने कर दूंगी। अब पाछा भूल गई फिर? ना भूलूं। फिर तो ठीक सै। और नू बता, तेरी माँ का फोन आया था, मन्नै सुणी मेरे साला का रिश्ता कर दिया। और के? फिर तेरी पूछे ना करी के? पूछ क्यों ना करी? मन्नै तो टाइम ए कोन था, जा तै नाटगी, आड़ै माँ एकली दुखी होई रहवै है काम में। देखे कदे तन्नै बुलावै ना। अच्छा, न्यू क्यूकर ना बुलावां, लाडली कोडली हूँ। पर कई एक दिन पहले जाओगी? घणे दिन पहले तो जाऊं कोन्या, देख मेरा जी कोन्या लागे, ना तो माँ देखी जा नू, अर ना तू देख्या जा, तेरे बिना क्यूकर जी लागे उड़ै। सही कहे, वो समझदार आगी तू तो। ना तो तन्नै बेरा है, आजकल की लुगाई नू और कह्या करै, बता भाई का ब्याह के रोज रोज आया करै, मैं तो एक महीना पहला जाऊंगी, दो महीना पहला जाऊंगी, बाकी इस काम में तू सही लागी मन्नै। हाँ, तो ये मेरी बात सुन, पार्लर में जाणा है मन्नै। पार्लर में तू न्यू ही भतेरी सुथरी है, क्यों खर्चा करावण लाग रही है? खर्चा क्यों होता? और इतने रुपये कमाण लाग रहा तू कि एक महीने भीतर दो बै पार्लर में भी ना ले जा सकै। ले, तेरी बात नै के टालूंगा, ले जाऊंगा, बाकी तेरे कोन्या वो चून चान लगवाण की जरूरत है। चून ना लगवा के आऊं, मन्नै और काम बहुत सै। एक के काम ना होया करे पार्लर में। के बेरा भाई, लुगाइयां के कामां का ना बेरा, बाकी थारे काम तम जाणो। मैं इस मामला में ज्यादा पड़ना भी नहीं चाहता। अरे सुन, वा है ना या रितु, एक सूट ल्या रही है, मैं बूझूं थी इस ताईं, या ऊं तो घर का नाम लेवै थी, पर या झूठ बोलै है, या पक्का ये उड़ै तै दुकान पे तै सूट ल्या रही है, तो मन्नै दुआ लिए उड़ै तै। संदूक में पड़े तो हैं कितने सूट। संदूक आले ना सीमणे मन्नै। बढ़िया बढ़िया तो पाँच छह तो ले आई थी तू। अच्छा, तन्नै के बेरा बढ़िया है वे? मन्नै तो सही लागे, तू खुद ए कहवै थी, न्यू तो लिया के कोई बाणा ठाणा आवैगा, जद सिमवाऊंगी। तो कोई चीज मन्नै भी भा जाया करे, मन्नै अच्छा लागे, मैं उसती भी कहूँ थी, हाँ, यो तू मन्नै दे दे, मैं तन्नै पैसे दे दूंगी, तू अपना और लिए, पर वा नाट गई। सुन, तो एक काम करिए, बाणिया तै उड़ै जाके मेरी बात करवा दिए और मैं कोनी, मन्नै एकली नै ना जाणा, मेरी गेल चालै तो चाल, और ब्लैक रंग का सूट सिमवा दे मेरा। और काला रंग का मत ना पहरया कर, तेरे पे घणा सुथरा लागे है, टोक लाग जाएगी फिर। जब तो पहरूं मैं। जब्बे तो पहरूं, पाँच छह पहरया था याद सै। बेरा ना किसके गीतां में गई थी, आंधी गरल गरल उल्टी गेरण लागी थी, मुश्किल तै वा टोक झाड़ी थी तेरी। तो फिर इबकै भी झाड़ दिए। इबकै भी झाड़ दिए, कोना थोड़ा काला टिक्का टाका ला लिया कर। ठीक सै। वो तो तन्नै घणी प्यारी लागूं मैं, है ना? प्यारी तो लागे है, पर तेरे तै ज्यादा बतायोड़ी ना, सर पर चढ़ जा तू, है ना? फिर इतना तो हक भी है मेरा। कोई ना, तू ए चढ़ेगी, जा एक काम कर ले। परांठे से सेक ले, थोड़ी भूख सी लाग रही है। परांठे खाऊंगा एक? बना लेना यार। यार, परांठे खा के तेरा पेट बढ़ जाएगा। हाँ, कुछ ना होंदा, खांदे पींदे घरां के आदमी का तो न्यू ए पेट बढ़ता रहा। सुन, मैगी धरी है और मैं मैगी बनाऊं तेरे खातर। मैं थोड़ी मैं भी खा लूं, मेरा भी जी कर रहा है। मिर्च कम गेरिए, कदे भीतर फूक दे। ठीक सै। वो भीतर में उतरे ना। देख ले, मैं मार दे मेरे। बेटी, देखी कोनी मन्नै। देखी कोनी, फूट रहे तेरे तो दीदे, आंख ले रही है बटन है। ना, इसा तो कुछ कोनी। ना, इसा तो कुछ कोनी। अरे, न्यू बता, सूट दिया था धोण खातर, धो दिया? नहीं, झाड़ू काढ़ के इब्बे धो दूंगी। इब्बे धो दूं तो धोया ही कोनी। मेरी सहेली धोरै जाणा था, तूने मेरा सूट ही कोन धोया। और तू प्रेस तो मेरा ही नहीं, फिर कद करेगी? बेटी, सांझ का वार हो रही थी। ये है ना, बहाने छोड़ दे। सांझ हो रही थी, वार हो रही थी, एक काम कह्या था तेरे ती, वो भी कोनी होया। तो एक बात बता, बस निरी खाण की है के? इब तेरी जुबान भी ना खुलण लाग रही। के बताऊं? के बताऊं? काम कर लिया कर नै, क्यों सारी हाण भुकाया कर हमनै? बेटी, इस उम्र में एकली नै काम घणा ए हो ज्या है, ज्यां तै वो सूट रह गया अर भूल भी गई। ना तू खाणा कोनी भूलती, काम बड़ा भूल जाए है। तू 10-10 रोटियां की गोभी खोद दे, जब तक तेरा किमे ना हो। एक काम बता दे, तेरे हाथ पैर दुखण लाग जाए। के करूं बेटी, या तो वक्त की मार पड़ रही है, काम भी करणा पड़ै है अर अपणी तबीयत भी देखणी पड़ै। ओहो, वक्त की मार, के कर दिया तन्नै इसा? जे तन्नै रोटी चाहिए है ना दो टाइम की, तो काम तो करणा पड़ेगा। और ईब तेरे हाथ पैर दुखण लागे, तन्नै जवानी में काम कोनी करया था कदे? और कौन सा बुढ़ापा आ गया तेरे? करया करती, जब तो सोचूं हूँ, जो थोड़ा बहुत तुम सहारा लगवा दो। सहारा? दोबारा बोलिए, सुण्या कोनी था। के बोली? सहारा? हैं? ना इस घर में काम करण खातर आ रही हूँ के मैं? काम तो तन्ने ही करना पड़ेगा। और एक काम कर, ये जो आंसू बहाण लाग रही है ना, इन्हें साफ कर ले। जे तेरे छोरे ने बेरा लाग गया या फिर मेरे सुसरे ने, तो देख ले, काची ने खा जूंगी। रोटियां तो दूर की बात है। ना, ना, उन्हें कुछ ना बेरा लाग। यो ही सही रहोगा तेरे खातर, बेरा लागना भी नहीं चाहिए। और इब मैं के पहन के जाऊंगी? बेटी, तेरे धोरे तो बतेरे सूट। मेरे धोरे बतेरे कोनी, तेरी वा साड़ी है ना, जो मेरा सुसरा तने दुआ के ले आया था, जमा नई काची एकदम, वा काढ के दे अलमारी में तै, वा पहन के जाऊंगी। ले आगे ने, मुंडी ने हिलांदी रहेगी। जल्दी ल्या, और मैचिंग का ब्लाउज भी ले आइए मेरी अलमारी में तै। अरे माँ, 29 तारीख का मेरी ताई बल्ला आले मोनू का भी ब्याह है। अच्छा रे। हाँ, बहादुरगढ़ तो हुआ है रिश्ता। ठीक हो गया बेटा, तेरी ताई बाला का तो इतनी चिंता रहा करती, अक छोरा ना ब्याह जाता, छोरा ना ब्याह जाता। हैं? ब्याह की कोन जांदा माँ, उसके तो रिश्ते टूट जाया करते। बेरा ना के दिक्कत हो रही थी, बेरा नो तो घर में की। अरे उनका आले सेठ थे भाई, हाँ। वो राजस्थान गए हैं, उड़े ते इलाज करा के आए हैं। वो किम्मे आले सेठ ना है, ये गाम के भांजी मारया करें, गाम के भांजी मारी है सारी जगह। ना माँ, इनके ऊपर आदमी आ रहे, कम तै कम एक हफ्ता डटे थे, और उनने पर इनके पूजा पाठ के करया है, शुद्धिकरण, जब किते जाके सुत बैठा है। धोले धोले कपड़े। हाँ। ले करवा लिया होगा भाई, अपने घर में सुख शांति कुण ना चाहता। चाहूँ था, मन्ने तो फेट्या था, वो फेट्या था भाई, अड्डे पे। उस पे वो पनी बतासे खाण लाग रहा था रेहड़ी पे। जब म्हारा मोनू, क्या हाल है? बोले, बढ़िया भाई। पर अभी बोले, और भी बढ़िया। मैं, क्या हो गया? बोले, ब्याह है 29 तारीख का, तेरा न्योता है। मैं, ब्याह खसम थारा तो, मखा ब्याह क्यों करे है? बोले, अच्छा मजाक मानना है, देख लिए। वा बोहड़ी उड़े बहादुरगढ़ में सूटां की दुकान कर रही है, न्यू कह था माँ, अगर ब्याह पाछे और वो सूट साट से बोला सारे आड़े गाम में टकवा दूं, आड़े बेचे जाएगी, ब्याह भी हो जाएगा और बहू भी आ जाएगी और बिजनेस का बिजनेस। ठीक सै रे, वो तो किमे करता ही ना, बहू कमा लेगी तो इनका घर बस्या रह जाएगा। उसने तो लोगां के कुत्ते ठा ठा बेचे हैं। सारे नकली काम करे हैं माँ उसने तो। अच्छा रे। मैंने कहूँ उसने तो साइकिल में टायर ना छोड़े। ये काम भी करे है वो? तो जद्दे तो रिश्ता कोनी होता उसका। दारू पिए बिना के पड़्या था वो घरां कदे? तू बता दे चल, किसे की प्रेस फंस गई, वा ठा के बेच दी, हैं, कासण बेच दिए। फूट गए रे अगली के तो कती ये फिर। पर के बेरा माँ सुधर जा अगला। बाकी वो उन राजस्थान वाले ने उनका काम बढ़िया बांधा। हाँ, मैं न्यू कहूँ थी। वो राजस्थान वाला है, उसकी तुम भी बूझ लो ना। क्यों माँ? म्हारे के दिक्कत सै? म्हारा तो पूरा घर ठीक सै। घर तो ठीक है बेटा। वो हाँ। माँ, मैं न्यू कहूँ थी, मैं सूट नहीं लाई थी, और तेरे भी लाई थी दो सूट। एक बा चाल पड़ती टेलर के, तेरे भी सिमने दी आंदी, और मेरे भी सिम जाते हैं माँ। और के, नरे नरे दिन हो जाए, हम माँ ने देखी, ये लत्ते पहरे आंदे चार। अब बोहड़ी, ये बात फिर भी हो जाए, माँ के बात बताओ थी। हाँ माँ, बता। ना, कुछ ना बेटा, जा लिया मंजू सूट, चल। हाँ, ले आऊँ मैं। के दिक्कत है अपने घरों राजस्थान आला तै के बात करनी है? कुछ ना बेटा, बस न्यू सुख शांति खातर किमे बूझ लेते। तो सुख शांति तो सही, कौन रोला करे है बताओ? रोला तो कोई ना करता। नशा पता अपना कोई ना करता, सुख शांति तो रहन लाग रहे, हंसी खुशी तो सुथरी ढाल। अब बाबू है का देखो, के घूंट मार ले वैसे। ना, इसा कुछ कोनी, मैं तो बस न्यू आगे ते ही सुख शांति रह ही रह। अड़ोसी पड़ोसिया का भरोसा कोनी बेटा, कद के टोणा टोणमक कर दे। माँ, पड़ोसिया की क्यों चिंता कर रही है? किसे की इतनी हिम्मत कोन्या, अक हम किसे ने ना सेध देंगे, और वहाँ हमने सेध जा, हैं? बाकी देख, तेरे मन में कोई भी बात हो ना, कोई दुख तकलीफ हो, कोई परेशानी हो, हम तेरे ते दूर कोन्या, तेरे बेटे हैं, तो हमने बता दिए। लुकोइए ना माँ कोई बात। ना बेटा, इसा कुछ कोनी, मैं तो बस न्यू ही बतलाऊं थी थारी। भाई, एक काम करिए, माँ के बनवाऊं आज तेरे खातर? के मैं तो आप बना लूंगी, घर की चौधरण हूँ, चाहे किमे बना के खाऊं। हाँ, वो तो है, पर ये बोहड़ी यार इतनी, पालक पनीर बनवा दे माँ खातर। पनीर ले आऊं फिर मैं। पनीर लिया। कितना ले आऊं, किलो ले आऊं कि आधी किलो ले आऊं? अरे किलो खराब हो जाएगा, आधी किलो ले लियो। आधी किलो। हाँ, किमे पालक लिए पांच चार जूठी साफ साफ सी, कदे कीड़े आली दे दे रो। ना, ना, सुथरी ढाल देख के ले आऊंगा। हाँ, अर वो मोनू फेटे दोस्त कहिए। के कहनी? नोता म्हारा चूल्हा नोच सके एक आदमी का। कार्ड लेवांगे यार। अरे गांव के काम में कौन कार्ड दिया करे? फिर भी यार। फिर कह का न्योता लेगा, आप दे देंगे न्योता। क्यों? सारा कुणबा 3 दिन पहले आया था म्हारे ब्याह में, बेरा कोन्या तन्ने? तो फिर उनकी ढाल म्हारे पै तो ना जाया जा। खा के गए वा न्यारी बंद। जाए तो करे बैठे हैं, बातों में तो उलाहना दे देंगे। नहीं मानती बात। ठीक सै रे, तू कर माता। अरे, मेरी बुआ से तेरा फोन आया था, बात करनी क्या थी? ठीक है थी। मैं कहती, तेरी माँ तै बात कराइए। ले फोन मैं लाऊं के? मिला दे। ले फोन मिला ले। ये बेरा ना छोरा भी की जा लिया हुआ काम पर, घर आए पाओगा। के सिखावै थी उन्हें? कुछ ना बेटी, मैं तो न्यू बतलाऊं थी। कुछ ना, दोनों ने धोरै बिठा री थी। वो तो चोखा मैं टाइम पे पहुंच गई, ना तन्नै तो बक दिया था सब किमे। ना, मैं के इसी पागल हूँ अक उन आगे कुछ बताऊंगी अर घर में रोला करवाऊंगी। तो स्याणी भी कोन्या तू, देख ली मन्नै आज, इस चोंच नै है ना, इन्नै बंद राख्या कर, भलाई इस्से में है तेरे खातर। कुछ ना बताया मंजू मन्नै उनती। वो तो बैठे थे मेरे धोरै। हाँ, वो बैठे थे, वो लाग रही थी तोते की ढाल पट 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 करण। वो तो चोखा मैं देख ली तू। ये है ना, ये फालतू के डोंडरे रचण की जरूरत ना है। और मैंने तो 50 बार समझा रखी है, ना तो बुढ़ले आगे सांस पाड़ देगी, ना तेरे बेटे आगे, ना 1 मिनट लगेगी सारा कुणबे नै जेळ की राही। बेरा मन्नै कौन सा केस लवाणा है। ना, ना मंजू, बेटी ऐसा काम ना करिए, मैं कुछ ना कहूँ किसे आगे। तू तो नाश कर दे घर का, जब म्हारी दाब ना हो तो। देख लिया मन्नै। आज तो कुछ ना कही मन्नै, तो इब के कहूंगी? मौके तो बतेरे टोहे हैं तन्नै, ये बकवास करण की जरूरत ना है। और बोल बाली होकर ना, जो टिकड़ा मिल रहा है ना, न्यू खा लिया कर ना, मन्नै मजबूर मत ना करै, कोई मैं इसतै बड़ा कदम उठाऊं। ना बेटी, मैं कुछ ना कहूँ ना। ना, तू कह के देख ले, तन्नै आपे बेरा पाट जाएगा, फिर के बनेगी? बेटी, तू मन्नै गलत समझण लाग रही है। रहण दे तू, सारा बेरा हमनै, यो सजणा, यो संवरणा, कुण से सजणा खातर करै है यो लिपस्टिक? हम भी कोन्या लांदे, मन्नै भी शर्म आण लाग ज्या, घर तै बाहर लिकड़ते चार लुगाई टोकै मन्नै। हम सारे लिकड़न बड़न के चोर कर राखे तन्नै। कोढ़ भर में का तो तू पार्लर में जाया, म्हारे तो समझ में नहीं आंदी। बेटी, मैं के विधवा हूँ? ना, तू विधवा कोन्या, विधवा तो हम कर राखे हां तन्नै, म्हारे जिंदे जी। विधवा सूं, और आगे बात ना नहीं पड़न देंदी कती भी। क्यूकर जापा की ढाल देही घाल रही सै, के खाया करै? मैं के तमनै नाटूं हूँ? तम टाइम तै उठ के नहा धो के अपणे सिंगरिया डोरे। म्हारा तो खून पी रख्या तन्नै। तू किसे जोगी हो ना, तो सारे काम ठीक हो जा। हैं? और लुगाई आगे के कहंदी हांडै, म्हारी बहू न्यू करै, म्हारी बहू न्यू करै। इतनी भुंडी चुगली, जी तो इसा तेरी नाड़ बोच द्यूं मैं। पर शर्म में न्यू रह जाए कि मेरी सासू है, मैं तो इतनी इतनी शर्म राख रही हूँ। मन्नै किसे आगे कुछ ना कहा मंजू। मेरे धोरै सारी बात आ ली है। जरूर तेरे कान भरे हैं किसे नै। मेरे कौन कान भर सकै है? इसा तो कोई आज ती पैदा नहीं होया जो मेरे कान भर सकै, और तेरे ना भरते ये कान है। तू ना डूब के मरदी किते, जमा नाक कटा रखी भरे गाम राम में। कुण सा ढब्बी बणा रही है, किस गेल भाजण की तैयारी है, और मुंह माथा फूक दे म्हारा। के बोलण लाग रही मैं? सही बोलूं हूँ मैं। कुछ तो सोच समझ के बोल। के सोचणा समझणा था? तेरे लक्षणां का सारा बेरा हमनै, घेर का नाम लेके जा तू 2-2 घंटे बाड़ै घरां आके बड़ै। फिर आगे तै आंसू टपकाण लाग जाए है कंधे। और चुन भी रख्या है, जाकर टिकड़े पाथ ले। घणा रोण धोण की जरूरत ना है, और आगे खबरदार है, जो सांस भी पाड़ दिया तै। बिठा लिए दोनों अपणे जमाई अपणे धोरै, बेशरम है, रांड शर्म ना आंती। कित मुंडासा कसण लाग रहा है श्याणा? के करूं, ठंड होण लागी, वहां कान्ना जाडा लागे था। चा बणा ल्याऊं के? चा तू के बणा के ल्याओगी? बहू बणावेगी, बहू के हाथ की स्वाद भी बणै है। बहू तो काम कुम करके ही लोटी है, मैं बणा ल्याऊंगी। अच्छा, और मन्नै कहूं था, वो तेरा गोड्डा का दर्द का तेल ल्या के दिया था, बहू आगे मालिश मुलिश करवावै है कि ना? हाँ, बहू मालिश करै है, नंबर बांध रही है, एक दिन वा करै है, एक दिन वा करै है। कद्दे मान ले मन्ने सोणा नहीं दे। न्यू तो मन्ने भी बेरा है। तेरी मेर तो बहुत करे बहू, कसूती सेवा ठा री तेरी, है ना? घणी सेवा करे। मेरे तो भाग खुल गए, अक मेरे इसी बहू आ गई। एक बात है, जब बहू तेरी न्यू सेवा ठाई राखी, तो तू तो 100 साल नहीं, 200 साल जीवेगी। सही कहे श्याणा, इसी बहू तो किसे किसे काम है। हाँ, हाँ, मैं भी न्यू सोचूं था, अक हम तो कसूते करड़े भाग ले रहे हाँ, म्हारा तो बड़ी भागवान बहू आई। कोए अच्छे कर्म कर रहे थे, जब इसी बहू मिल ली हमने। अरे, कौन सी माटी की बन रही है तू, न्यू तो बता दे। मतलब, के कहवै है? मैं सही कहूँ, तेरी जो झूठ थी ना, उस पर तो पर्दा उठ लिया। इब ना चले तेरी झूठ। जो तेरी मालिश होण लाग रही है, उसका भी बेरा हमने, किस तरियां मालिश हुआ है, वा भी देख ली मन्ने आज। अर तू सही कहे, एक बहू मालिश सुबह करे है, एक शाम ने। किसी बात करे है श्याणा? अर दोपहर तने काम में लिकड़ जा है। आप कुछ गलत सोच रहे हो, ऐसा तो कुछ कोनी। एक बात बताऊं, जो बात छुपाने की हो ना, वा छुपानी चाहिए। और जो बात तू छुपाण लाग रही ना, उससे तेरा भीतर का जख्म और गहरा होता जान लाग रहा है, पागल है। तो मैं के करूं श्याणा, तू ये बता। छोरे ते बताऊंगी, वे लड़ेंगे इनके के। अरे? इनका घर उजड़ जाएगा। मेरे ते तो बता सके थी ना, हैं? मन्ने तेरे ते पहले बूझी, जब के बोली तू, बहू कसूती सेवा ठा रही है। अरे कम ते कम बात मेरे ते तो पूछण दे दी भाई, मैं तो तेरा जीवन साथी हूँ, मैं तो तेरा सुख दुख में साथ खड़ा हो सकूं मन्ने। तेरी बताण खातर भी धमकी दे, अक किसे आगे भी कुछ भी बताया तो जेल में घलवा दूंगी। एक बात बता, इब जेल ते कम से तू? अरे मेरा मुंह माथा फूक देंदी, और तने मुंह ने लगाड़ ले चलता। वृद्धाश्रम घणे बन रहे हैं, उड़ै चाल पड़ते इस जेल ते तो अच्छा। इब तो मैं एकली जेल काट रही हूँ, जे मेरे बालकां ने जेल में करवा देंगी, फिर मैं कित जाऊंगी? बावली मत ना हो। अरे देख, न्यू रोण की जरूरत ना सै, सुन गी? तेरे गेल्यां खड़ा हूँ, समझ गई? फेरे लेके आई थी तू भी इस घर में, ज्यूकर वा आ रही है। इतना बिना काम का अत्याचार सहनिया भी गलत होया करे, और जो तू सहन लाग रही है। मैं तो सब क्याहें ते छक ली, जो सपने लिए थे, एक भी पूरे ना होए। सपने कदे किसे के पूरे ना होया करे, बावली मत ना बने। देख, न्यू कहा करे, निरभाग जाम भी जा और आ भी जा, अपना जामी तो कोनी, पर आगी और भुगतनी पड़ेगी। यही बात सोच के तो मैं चुप हूँ, अक भुगतनी पड़ेंगी। एक बात बता, तू न्यू दब के कितने दिन तक इस जिंदगी ने जीवेगी? देख संजय, तेरा मित्र, मैं बात करूंगा, ठीक सै? और उन तक सारी बात बताऊंगा, जब इस बात का अंत होगा। किसी बात करे श्याणा, तन्ने मेरी सूं लागे, जो छोरे आगे इस बात का जिक्र कर दिया था, अपने बालकां का हम अपने आप क्यूकर उजाड़ सकां हां? ये छोड़ के चली जाएंगी उनने। दुनिया के छोरे मुश्किल ब्याहे जा हैं, अर जे ये चली गई तो कितनी बदनामी होगी म्हारी गांव में। ना श्याणा ना। देख, ये भी तू एक बेड़िया तो मेरे पैरां में बांधण लाग रही है। पहले तो तेरे बांध राखे तने, ये मेरे ने भी क्यों बांधण लाग रही है? बता लेण दे, एक तरह का तो तोड़ हो जाएगा। न्यू कहा करे, सुक्की रोटी चाहे सुक्की खा लो, पाणी गैल खा लो, वा भी लाग जाएगी। और दुख में चाहे घी गैल घूट लिए, वा भी नहीं लागेगा। कुछ भी है, इब ते दिन काटे है ना, मैं और काट लूंगी, पर मेरी सूं खा, अक छोरा आगे कुछ नहीं कहेगा। बताण दे ना स्याणी। मन्ने कह दी ना। ठीक सै, जब तन्ने तेरी कसम मैं दे दी, तो कोनी जिक्र करदा। पर देख, तू जो भी यो सहण लाग रही है ना, यो मेरी नजर में गलत सहण लाग रही है। बाकी तेरी मर्जी है। कुछ बात कोनी, न्यू सोच लूंगी, मेरे पाछले कर्मां का लेख कटण लाग रहा है कोई। देख, गुंडा ने ना रोक के ना जब रुक्या करे, अर इनके घणे समाधान है। तू बिना काम में डर रही है कि इन बहुआं के पीहर आळां ने बुला ल्यांगे, सौ इलाज है बावली। जब इब कह दी ना, अक नहीं बतानी, किसे आगे कोई जिक्रा कोनी करना। चल, खड़ी हो ले तो, नोहरे चलांगे। अड़े भी कोना छोड़ के जांदा मैं तने एकली ने, ना फेर तेरे गैल वाए बात होगी। बावला हो रहा है के श्याणा, घर का सारा काम पड़्या है, इब तो काम करना है। अरे काम करना है, पर थोड़ा बहाना भी लगा ले। मेरी आसंग कोनी, सो बात है। कुछ बहाना कोनी लगाणा मन्नै, करणा ही करणा। आसंग ना होगी तो पाछै उठ के करणा, इस तै बढ़िया है अपणा पहले ही निपटा लो। सही है, भगवान नै भगवान जाणै, या माटी कित तै ल्याया है जो इतना कुछ सह के भी हर लुगाई नै उसका जीवन साथी उसका साथ देण लाग रहा है, तो भी वा हिम्मत ना बण करती। घणी भड़क ना लो, आप जाओ नोहरे में, आप पै ना कुछ देख्या जाता तो अपणा उड़ै रह्या करो, उड़ै ही रोटी पहुंचा दूंगी आपकी। हाँ, देख्या किस तरह जावै, न्यू बता दे, आज ताईं मन्नै इतने दुख ना दिए जितने बहू तन्नै दुखी करण लाग रही है। जाओ आप। ठीक सै, ना मानने दे। भाभी, इतना फोन ना देख्या कर, चश्मे चढ़ जाएंगे, आंख खराब हो जाएंगी। चल ठीक है, किमे तो खराब होगा। किमे तो खराब होगा। देखिए देवर, कितनी सोहनी ड्रेस है ना, मंगवा दे ना, तेरा भाई तो कंजूस है, वो तो मंगवावै। ये ऑनलाइन आले सौदे इसे आया करें, कोन्या सुथरे आंदे। हाँ, जे ये बंजू कह देती ना तो 1 मिनट में मंगवा देता। ठीक है भाई, भाभी किसना अच्छी लग है। ऑनलाइन कोनी मंगवाया करे, मेरे गेला मोटरसाइकिल पे बैठ के खुद ले आया करे तू शाम तक। तो तेरे भाई ने भी सिखा दे किमे, मन्ने भी ले जाया करेगा। उसते एक 5000 रुपए मांगे थे, आज तक ना दिए। कोन्या भाई ने इतना टेम कोन्या, तो तू भी चाल पड़या करे उसके गेला, दोनों ले आया करो। हाँ यार ठीक है, इब तन्ने सैलरी कद मिलेगी, उसमें दुआ लियाइए मन्ने एक सूट। सैलरी तो मिलेगी 7 तारीख ने। हाँ ठीक सै, फिर 7 तारीख ने पक्का ने? दुआ देंगे भाभी। हाँ। ले, नू सोच लूंगा, गऊ ना दान कर दिया। है? के कह्या? ना किम्मे ना, किम्मे कोनी कह्या। भाभी, मन्ने तेरे ते एक बात पूछणी थी। पूछ। भाभी, तन्ने भी न्यू लागे कि माँ की तबीयत खराब रहे है? ना देवर, इसा तो मन्ने किमे ना लाग्या। कदे भाभी ताम माँ की देखभाल ना राखदे। देखभाल ना राखते हो, तन्ने बेरा तीन तीन टाइम। राख लिया कर देखभाल। के बात होगी, क्यों छाती पे चढ़ गई एकदम तै? क्यां की छाती पे चढ़ गई? तू लाग रहा भाभी आगे शिकायत लगाण। मैं तो पूछूं ही हूँ, के जुल्म कर दिया? हाँ, फिर पूछा है। और जैसी है माँ की तबीयत खराब लागे है ना, तो एक बार ले जा हॉस्पिटल में, चेकअप करवा लिया। तो ना, हॉस्पिटल की क्या जरूरत है बावळे, जे मैं बात कर लूंगी, जे कोई बुखार होई तो उरे ही दवाई दे दूंगी। मेरा आगे तो किमे बतांदी कोनी, के बेरा तम घर में रहो, थारी कोई बात हुई हो, अरे, मन्ने बता दो। इसी कोई बात ना होई, पर बात होगी तो हमने ना बेरा पटेगा। और इस उम्र में हो ही जाया करे, ये कोई कम उम्र थोड़ी है, इस उम्र में हाथ पैर गोडे दुखते रहा करे। और वो भी मामी का फोन आया था, के बेरा नू कह तो किमे टेंशन हो, बाकी मैंने पूछी थी, माँ नू बोली, "बेटी, इसी कोई बात ना है, बस थोड़ी ही भड़क चड़क सी रह जा है।" दवाई दे दी थी मैंने। के बेरा, इतनी गुमसुम तो माँ कदे ना रहा करे। नू लागे बेरा न के चिंता भीतर भीतर माँ ने खाण लाग रही है। माँ का लाडला बेटा, कितनी चिंता है माँ की। सही माँ की चिंता। इनका तो न्यू है कि हम माँ की सेवा ना करदे और माँ हमने अच्छी ना लागदी। मैं न्यू ना कहंदा तम सेवा ना करदे। तेरे तो घणी प्यारी लागे हमने। और तीनों टाइम माँ ढंग तै रोटी भी खाण लाग रही है, हम खुद बना के देण लाग रहे। प्रेस करे कपड़े मिल जे है माँ ने, बैठे बिठाए चा मिल जे है खाट पे, और के चाहिए? और तो कुछ ना चाहिए, बस नू है राजी बोल की ताम ही पूछ ल्यो, के बेरा तमने बता दे। किमे ना हो रहा ऐसा। और जै इसा किमे होगा ना तो हम पूछ ही लेंगे, तेरा मन का वहम भी मिट जाएगा। चल, खड़ा हो ले, हाथ मुंह धो ले, मैं रोटी लगाऊं। चल। ठीक सै, सुन, माँ ने भी चाय बना के दे दे। वो मन्ने दे दी चाय बना के, चाय बना के दे के ही बैठी थी मैं। ना, ये सेवा कर जाणे हैं माँ की, तो हम तो ध्यान ना रखते ने। ठीक सै, इसे भी बेटे होने चाहिए। आऊं मैं। सही है मंजू, तन्ने तो बात संभाल ली। बात संभाल दे, उस बुढ़ी ने बता तो दी ही थी कुछ। ना, बताई तो कोनी, जब बता देती ना तो तन्ने बेरा है, तेरे जेठ से ज्यादा तो यो अमित है गुस्सेल, 1 मिनट में खाट खड़ी कर देता अपनी। बेरा नहीं बेबे, सर पे तो उसका टंकी धरी रहे, माड़ा सा बोलते ही नू पटल पटल आंसू गेरेगी जमा। आपां किमे ज्यादा तो नहीं कर दिया? ज्यादा के कर दिया? मन्ने तो नू लागे, एक दो दिन ने प्यार ते ले लिया, ताकि बात दब जाए। पागल है के तू? आई है प्यार आली। अर इन्ने ना नू कहा करे, कुत्ते ने घी हजम ना होया करे घणा। या बात तो है, जे इब थोड़ी सी सेवा कर दी ना, फिर आदत पड़ जाएगी, काम का हाथ ना लगावेगी या। हाँ, आदत छूट जाएगी इसकी। ठीक सै, इब उसने शक ना हो जाए, पहले तो तू उसने रोटी दे दे घाल के। समझा दिए बुढ़ड़ी ने। हाँ, उसी के धोरे जाऊंगी सीधा। इब तो अमित नै बेरा लाग गया, जब उसनै बड्डे नै बेरा लाग गया ना, मेरै तो वो सीधा थप्पड़ ही धरेगा गाल पै। मैं बात करके आऊँ पहले तो उस बुढ़िया तै। देख महारानी की अब तक नींद पूरी ना हुई है, खड़ी हो ले नै, सारी हाण इस खाट नै तोड़ती रहे है। के हो गया बेटी? के हो गया बेटी? तू मन्नै एक बात बता, के कह्या तन्नै अमित तै? अमित? हाँ। मन्नै तो कुछ ना कह्या। देख कितनी सूधी बणन लाग रही, किमे ना कह्या। न्यू ही आ गया वो मेरे धोरै। मन्नै सच में ही कुछ ना कह्या उसनै। जब तन्नै किमे ना कह्या होता ना, तो उसकी इतनी हिम्मत नहीं थी कि वो मेरे आगे आके जबान लड़ाण लाग जाए। और मेरे पे तो उसनै हद से ज्यादा भरोसा है, फिर भी उसने मेरे तै न्यू पूछ्या है कि माँ की तबीयत क्यों खराब रहवै है। के बात, तेरे तै 10 बार कह राख्या है, चुप चपाली काम कर लिया कर और फिर ढंग तै आंसुआं नै साफ कर लिया कर इसनै। जब देखो 2-2 मिनट में टेसुए बहाण लाग जाए। बेटी, मन्नै अपणे बेटा तै कुछ ना बताया। एक तो ना मेरे तै बेटी कहना बंद कर दे। कोनी मैं तेरी बेटी, मेरी माँ ना मेरे घरां बैठी है और तेरे बरगी माँ की मन्नै कोई जरूरत कोनी, समझ में आ गई? तो मन्नै कुछ ना बताया अमित तै, वे मेरे जामे होड़ बेटे हैं, जब मेरे पर तकलीफ आवैगी तो उन्नै अपने आप बेरा पाट जाएगा। अच्छा, बड़े अंतर्यामी हैं वे, जो इतनी बात समझ गए। अंतर्यामी की बात कोनी, बाळकां पे तकलीफ हो जब माँ नै, अर माँ पे तकलीफ हो जब बाळकां नै, अपने आप बेरा लाग जाया करै। वे ना सतयुग था, यो ना कलयुग चल रहा है, इसमें माँ तै ज्यादा ना लुगाइयां के गुलाम होया करै छोरे, समझ में आ गई बात? और ये ना तू जो ये सूधे बणन का नाटक करे है ना, मेरे आगे ना करे, मन्नै साफ बेरा है, तन्नै सारी बात बताई होगी उसतै, नहीं तो इतना बड़ा तो कोनी वो जो म्हारे आगे आके जबान लड़ाण लाग जाए। इब तक तो कुछ बताया ना था, पर मन्नै ना लागता कि मैं घणे दिन चुप रह पाऊंगी। अच्छा, तेरी ये चालेगी? हम तो हुए पड़े फिर इस घर में। के कही थी? दोबारा बोल। हैं? तन्नै खुराक कोनी मिली ना, कई दिन हो गए, कई दिन हो गए इसनै। हैं? खुराक कोनी मिली। बताओगी? बताओगी? हैं? बताओगी? बोल, बताओगी? हैं? बताओगी के? बोल, बोलिए। बताऊंगी, बताऊंगी। हैं? बताओगी? के बताओगी? के मुंह ना मानना यार। के बता सकै है तू? के बता है ना? तो ये देख, गला मोस दूंगी, ज्यादा जबान निकाली है तो। बोल। मैं मर गई ना, तो मेरे बेटे तन्नै ना छोड़। तेरे बेटे हमने ना छोड़ेंगे। तेरे बेटे की इतनी औकात सै के? तन्नै बेरा दहेज कितना लेके आई थी? दो गाड़ी भर के। उनकी औकात है कि म्हारे आगे बोल रहे। तो ये तो मार के। अब तो बोल मत जाइए, सांस भी मत काढ, म्हारे आगे। ना तो तेरी ये तो गर्दन बोचा, तेरे बोटे बोटे कर देंगे। समझ लिए? देख, ये नाटक करना इसका। इब तो छोड़ू हूँ, दोबारा देख के ना जान तै ही मार दूंगी। खड़ी हो ले हट के, चल जल्दी हो ले। सुना है? मैं तो आराम तै ही वो करया था। माँ, ए बुड्ढी, खड़ी हो ले नै। माँ, माँ। कुछ ना रहे इसमें। के हो गया यो? पर मैं तो डराऊं थी, मन्नै सोचा चुप हो जाएगी। तू न्यू कर, खड़ी हो कर। कर देंगे, पूछेंगे ना। न्यू नहीं। ना मंजू, न्यू काम कोनी चाले, रुक। तू बाहर जा। मैं आई थी ना, तू बाहर जा ना, मैं आवाज लगाऊंगी, ठीक है? अमित के गेल आ जाइए, जा। रितु, कुछ कोनी होया, ठीक है? सब ठीक है। तन्नै संभालनी है या सिचुएशन। इनकी इतनी हिम्मत कोनी कि तेरे ऊपर उंगली ठा सकै, ठीक है? चल। माँ, माँ, मंजू, मंजू, सुणे के? देखिए माँ के के हो गया। मंजू, अमित, सुणो के? देखिए अमित, माँ के के हो गया। माँ! माँ, माँ, सुबेर की सोण लाग रही थी, सोचा चा खातर पूछ ल्यूं माँ नै, आके देख्या तो बोलण ही कोनी लाग रही थी। माँ, क्या हो गया तेरे? माँ, अमित, मेरी माँ के के हो गया? तू साची कहा करता, माँ की तबीयत खराब थी, हमने देखी कोनी। के बच गया ढूंढ में? बाबू, ओ बाबू। हाँ भाई। के बात सै? बात का तो तन्ने बेरा है भाई, के बच गया घर में? कै दिन की बात होगी, अर कितने दिन और लेके बैठा रहेगा? इब जो चल्या जा सै, वो के उल्टा हो बाबू? अरे चल्या जा, आदमी हारी हो, बीमारी हो, जब चल्या जा तो न्यू सोचो ना, हारी बीमारी लेगी, हैं? तो बाबू, माँ के अटैक के तो बतावां पड़्या, एक कदम तो गई है, चलते हाथ पां गई है। अरे वो भी सारी बातां की मौज थी उसके, दोनों बालक ब्याहे गए, कामयाब हो रहे, भरया घर रहा, हैं? इब न्यू दुख तो हमने भी है बाबू, मेरी माँ के जाए का। इब न्यू भी हम भी तेरे की ढाला ढीले गोडे करके बैठ जाएंगे, क्यूकर काम चलेगा? सही कहा भाई। आखिर ने तू मर्द माणस कुहावै है। इब न्यू आंख्यां में आंसू 24 घंटे रखेगा ना कि मैं खावा पीऊंगा, तू भी टूट लेगा। अरे, जिस आदमी का जीवन साथी बिछड़ जाए ना, उसने चाहे तू घी के ड्राम में गाड़ दे, फिर वो ना उठ सकता, वो टूटे का टूटा रहेगा भाई। अर ये तो अपणा ने तोड़ राख्या हूँ। तो बाबू, बेरा है मन्ने इन बातां का, पर इब कर के सके हैं, भगवान के घर तै के को उल्टा आया है। इब तू क्यों इसी बात करण लाग रहा? म्हारा और कालजा कमजोर करे बाबू तू। सही कहे भाई, थारा तो कालजा कमजोर हो जाएगा, पर इन बहुआं का तो कदे भी हौसला कमजोर ना हो। बाबू, इसमें बहुआं की क्या गलती है? तू रोणा बंद कर पहले तो। अरे। जावणिया तो अपणी आई जावैगा बाबू। सही कहे। हैं? आज तेरी माँ गई है, कल मेरा नंबर भी इस अटैक तै लागणा है। मतलब? अरे मतलब के, यो अटैक आया कोनी, ल्याया गया भाई। बाबू, तू के कहण लाग रहा? मैं कुछ समझा कोन्या। इब समझण का फायदा भी ना रहा ना भाई। तो बाबू, किमे बात सै तो तू बता ना मेरे तै। समझणा ना समझणा पाछे की बात सै। बात तो बहुत कुछ थी, अर जब वा बात मैं पहले बता देता ना, तो आज तेरी माँ भी इस दुनिया में होंदी। तो इसी क्या बात थी बाबू, जो तुमने म्हारे तै लुको राखी है? अरे माँ म्हारी इस दुनिया में होती, बताया क्यों कोन्या? भाई, तेरी माँ मरी कोन्या, कदे न्यू सोचा अटैक तै मरी है। तेरी माँ इन बहुआं ने मारी है। मेरी माँ इन बहुआं ने मारी है? अरे, तेरी माँ पर अत्याचार करती मन्ने देखे मेरी आंख्यां तै, लेकिन के करूं, तेरी माँ ने अपनी कसम दे के मैं रोक दिया। ना या बात थारे तै भी पूछणी थी, अरे इन बहुआं के घर ताईं भी पहुंचणी थी। मेरी माँ तो पागल थी, उन्ने कसम दी, इसी बात तन्ने क्यों लुकोई बाबू म्हारे तै? के हम तेरे बेटे कोनी थे के? अरे, वो अपणे बेटा का घर ना उजड़े, इस बात खातर कसम दे थी, इस बात खातर पागल बन रही थी। इब मेरी माँ भी इस दुनिया में कोन्या, इब बस जाएगा म्हारा, इब भी ना बसण दूं। भाई, देख, मैं तो न्यू कहूँ हूँ, थम अपणा बसा ल्यो। तेरी माँ स्वर्ग में है अर मैं किते वृद्धाश्रम में चला जाऊंगा, क्योंकि काल मैं भी थारी बहुआं के बीच में रोड़ा बनूंगा। बस बाबू, माँ बाप भगवान का रूप हो है, अर तू क्यों चला जाएगा वृद्धाश्रम में? सही कहा भाई। हम मर जाएंगे ना, जब चला जाइए। कै तो इस घर में ये रहेंगे, अर कै हम मरेंगे। ना ना संजय, देख, ना तेरी माँ चाह्या करदी अर ना ही मैं चाहता भाई थारा उजड़े, समझा? मैं एक बात कहूंगा, और ये मेरी माँ ने तू मजबूर कर दिया कसम दे के, तू अपनी कसम दे के हमने मजबूर मत करिए बाबू। संजय, देख, ये भगवान है ना, इन भगवानां का तो न्यू धक्का लागणा है। इब कलयुग आ गया, इसमें ये भगवान न्यू रोते फिरेंगे। इनका और इस गौ माता का कोई सहारा कोन्या। जब ताईं इस धरती पर श्रवण बरगे पुत्र है ना, भगवान ना रोण दिया करते। हाँ भाई, श्रवण बरगे बेटे के करेंगे, जब घर में बहू डाकण बरगी आ जा, जो ना न्यू ना देखे घर का खाणा है कि बाहर का खाणा है। दिखा दूंगा बाबू। अपणे अपणे ने खाण लागे, बड़ा बुरा बखत आ गया भाई। कोई बात ना बाबू, तू माड़ा मन ना करे, ये मन्ने जाणी है अर मेरे काम ने। बाबू, मेरा काका राम प्रसाद बुलावै था तन्ने। भाई, तेरे काका ने के काम हो गया? बेरा कहीं कोना, मेरे बाबू के आसन कोना, कोनी आंदा। एक बार जा आ तू। ठीक सै भाई। हाँ, किमे जरूरी बात करनी उसने तेरे तै। घर तै लिकड़े तो पार पड़े ही भाई, कै दिन बैठा रहूंगा। चाले की बात नहीं है। माँ मार दी, अर बेरा भी ना लाग्या। अचरज की बात सै भाई, कोई ना जाण दे अमित नै। अमित। हाँ भाई सूरज। कित है भाई? कित्ते तो कोन्या, मोनू होर कै जा रहा था। एक बात बताणी है भाई तेरे तै। बता दे भाई, के बात है? भाई, कहणा तो नी चाहिए, बाकी इब माँ ए कोनी रही तो के लुकोणा इस चीज का? वो अपणा आप कोनी मरी भाई। के कहण लाग रहा है तू? सही में भाई, वा मारी गई है। मारी गई है? पागल हो रहा है के? कौण मारा था मेरी माँ नै? मेरी माँ का के किसे गैल बैर था? किसे और गैल कोन था भाई, घर के माणसां गैल था। मंजू और रितु नै मारी है वा। पागल हो रहा है के यार? वा उनकी सासू थी, कौण बहू इसी होया करे जो अपणी सासू नै मार देगी? भाई, यकीन तो मेरा भी कोनी होता, लेकिन जिस दिन वो हादसा होया ना, उस दिन मैं गली में तै जाऊं था और मन्नै देखी थी। देख। इतना बड़ा झूठ। सूरज भाई, आँख खोल दी तन्नै मेरी। धन्यवाद भाई। अड़ै बैठ जा। बेरा के मैं? सब कुछ बेरा भाई। माँ मरी कोन्या, मारी है। अर बेरा किसनै मारी है? तेरी बोडिया नै अर मेरी भाभी नै। तेरे तै कुण कहता? मेरे तै सूरज बतावै था, अर यो देख सबूत। मेरे तै बाबू बतावै था। या वीडियो देख। समझ गया भाई, के करणा है? समझ गया भाई। आ तो मेरी गैल। सुणै है? सुणै है के? हाँ, क्या हो गया? वा कड़ै है? मंजू है? शांति तै भाई। चिल्लावे हैं? क्यों रे, क्यों चिल्लाण लाग रहे हो? ओ, न्यू कहंदे बोडिया, अर हम न्यू कहंदे, वो माँ का डेथ सर्टिफिकेट आ गया, अर वो एक तो पीसे थे उसके माँ के खाते में 5 लाख रुपये, वो कढ़वा के ल्या दे जां थारे तै, अर फेर के मैं जीमणा जामणा कर ले, गाम नै जमा द्यां। ना, पागल हो गए? इसने कोई उम्र थोड़ी हो रही थी माँ की जो जीमण करना है, ना, ना। अच्छा। माँ मरी है, कोई हंसी मजाक का खेल थोड़ी है। और ना कोई पोता देख्या, ना पोती देखी, ना कोई जीमण जामण कोन करां आपां। अच्छा, ना पोता देख्या, ना पोती देखी। हाँ। अर फेर भी तमने दोनों ने मिलके वा मार दी, है ना? मार दी? के कहण लाग रहे हो तुम? इतनी सूधी मत बणे। मार दी? ना। हाथ कान कांपे तेरे? हमने गलतफहमी होने लगी। एक बार गलतफहमी का, एक बार इनका तो रुक जा। हम क्यों मारेंगे? माँ थी म्हारी। तू होगी, बढ़िया, तू हो गया। इतना बड़ा झूठ बोल्या म्हारे तै। सच में हमने कोनी मारी। वीडियो झूठी है, मेरे बाप के आंसू झूठे हैं। हमने गलती से होगी, मैं बस डरा। गलती होगी, न्यू डराया करे, किसी की जान लेके डराया करे के? मैं न्यू कहूँ, अरे माँ मारी है, तमने मारी, के मारी है? माँ। सच में वो एक एक्सीडेंट था, मैं सोचूं थी बस डर जाएगी और तमने कोई बात नहीं बताऊंगी। मन्ने के बेरा था, फिर तो यो अनर्थ हो जाएगा। के बिगाड़ा था मेरी माँ ने थारा? के बिगाड़ा था? के बिगाड़ा था? जब असली मानो तुमने, जब अपनी सगी माँ ने भी मार दोगे। या तो माँ मारी थी ना, लागे के थी थारी। हरामजादी हो, शर्म नहीं आई रे तुमने? अर इतना बड़ा पाप कर दिया, थारी रूह तक ना कांपी। सत्यानाशण, हत्यारण। एक काम करो भाई, इस वीडियो ने तो गेर इंटरनेट पे, सारी दुनिया ने बेरा लाग गया। अगर बहू इसी भी आ गया, मैं चुप है। हम किसे ने बोलण का खो दिया, बोलण का खो दिया सब। इन्ने नेट पे गेर अर पुलिस धोरे फोन कर। अक हम कातिलां ने अपने घर में राख रहे हैं। ऐसा मत करा, जब कह दी ना, गलती तो हो गया। गलती तो माणस मरया करे है। जानबूझ के ना मारी हमने। गलती कोनी, गुनाह सै गुनाह। तुम कान पकड़ लो, कान पकड़ो। इतना पुलिस आओ ना, इतना आड़े, आड़े खड़ी हो जाओ, कौन मैं कह दिया ही डाले। हेलो, हाँ जी, हम लक्की निवास तै बोलां जी, तोशाम तै। फांसी करवाओगे थारी? दो गुनाहगार पकड़ राखी हैं जी। म्हारी माँ मारी है, न्यू बता दे। म्हारी माँ मार दी जी इनने। तावले तै तावले आ जाओ। ठीक है। ठीक सै तो, होई है म्हारे तै गलती, पश्चाताप भी कर ल्यांगे। और सही कहो आप, फांसी तो बहुत छोटी सजा है। मैंने एक बार भी ना सोची, जब मेरी भाभी मेरी माँ गेल्यां न्यू करती तो के हाल होता। अरे डंडरे मत करे। सही कहो। काली भैंस तने कोट है के? अरे मलिया था तू यो एहसान माने। अरे एक चीज तेरे आगे आगे करी। और तेरे नू करण तै म्हारी माँ उल्टी आ जाएगी क्या? ना भाई, उल्टी बेचे इसी से। खागी डाकणो, कोनी आवे वो उल्टी। सजा भुगतण नै तैयार हां, हम खुद ब खुद पुलिस के हवाले हो जावांगे। कीड़े पड़ेंगे थारे दोनों आके। अरे आज तो ये बताई भी कोनी इनने। ऊपर हाथ कर लो, ऊपर हाथ करो। सुनी कोनी? हाथ ऊपर करो। नट है। दोनों हाथ ऊपर कर लेना। कित जाओगे? आगे पीछे आ रहा है। आइए एक बार। गाड़ी आ गई।